देख ले रे सतीश, क्यूकर घोड़े बेची सूते से। अरे, अरे! मन्नै न्यू बता। के हो गया? अरे, के है बाबू? मारो तो ना, यो इतनी दुफारी में भी सोवै, इसा के छोरा हो गया, चाला का है यो तो। तू न्यू बता, यो उलाहने ले लेके आवे है। अरे तन्नै काम नहीं करणा था तो इसनै भी सर क्यों राख राख्या सै तैं? बाबू, मैं तो डाली। दुकान पर तो 10 बजे पहुंचना था सवेरे नै, अर यो देख ले 12 बज रहे हैं, सर तै ऊपर सूरज जा लिया, इब ताईं कोनी पहुंच्या है। बाबू, यो जुकर न्यू अटक अटक के बोलै है ना, यो अटक अटक के दुकान पै आवै है, 12 बजे पहले शटर नहीं खोलदा। अरे यो तो अटक की बोले सै, तन्नै जाए कई दिन हो गए। किसी बात करण लाग रहा बाबू, मैं तो डेली जाऊं हूँ, यो दुकान खोलदा है कोनी। अरे क्यों झूठ बोलण लाग रहा है? ओड़ै सीसीटीवी कैमरे लाग रहे सैं, कुआं भी पहुंचदा हो तो। तन्नै एक हफ्ता हो गया दुकान पै आए। कोनी करै यो काम है, मार इसकै सिर कै मैं लठ है। करड़ा काम हो गया भाई, घर के दुश्मन हो रहे हैं। अच्छा, घर के दुश्मन हो रहे सैं? तो? बेकाम की बकवास करै। दुश्मन हो रहे सां, न्यू सोचां क्यूकरे कामयाब हो जा, कितनी क माटी गेरूं। बाबू न्यू। दुश्मनाई की बात ना है, जो भी सोचेंगे तेरा भला का ही सोचेंगे। भाभी, भला कड़ै सोचण लाग रहे हैं, जड़ै इसकी दुकान पर जाण लाग रहा हूँ, और ना तो बाथरूम की सुविधा, ना पाणी की सुविधा, ना इसकी दुकान पर ना मन्नै छोड़ जाएगी ले उड़ै। तो ये भी तो बैठे उड़ै, और भी माणस काम करै हैं। देख ले ताऊ, मान ले, अभी इतने दिन हो गए, उड़ै बाथरूम ए कोनी। अरे ब्याना ही सा मारे करे, जो चाल जा। और मेरी बात सुण ले, आगा आगा हो ले, इसकै गेली जा। बाबू, आज तो कोन जा, जा, तड़कै चल्या जाऊंगा मैं। तू आगा हो ले, आज के तू बकरियां बातें लगाओगा, जा। मेरी और सुण ले के, मन्नै इसका ढंग देख लिया, इसका जाण का जी कोनी करता। अर मन्नै तो कोई और बंदा राखणा पड़ेगा। लाइन लाग रही बंदे की, यो देख फोन आ गया, उसे का फोन आया है। मार, मार। नौकरी खातर है। आगो, आगो। के? आगा नै हो ले। बाबू, ये तो धक्का तो थोपण वाली बात होगी। जल्दी ले जाइए ना। चल भाई फिर। इसका कड़मा। पाछै छुट्टी मार दी नी, तनखा का दे दूंगा नी फाका भी तन्नै। बता दिए बेटा, जिस दिन नहीं जावे तो। बेकार सै यो, कोनी काम करके देवे। हाय माँ, न्यू किस तरह काम चालेगा? किमे कमावे तो है ही कोनी यो। तन्नै सोचणा था, ठा के मुंह हो ली इसकै गेल गेल। माँ, उस टाइम तो सही काम करया करदा, कमाए भी करदा, मन्नै के बेरा था यो इतना नकटा हो जाएगा इब। ठीक सै तो, हो रहा नकटा, कर ले काम, दाब तो किमे देवे कोनी। कल दुकान पे वार करवाई दी तन्नै सारी। रुक जा भाई, रुक जा, रुक जा एक बार। के बात है, इब के होया? घाल जे गिर जा। हैं? मैं कोन जांदा भाई। क्या था? किमे बात भी तो होगी। बात या है, तेरी मेरी पैर कोन पड़ै। के बात है? कमाल की बात होगी यार, 300 रुपये देवे, काम 3000 का लेवे, कुकर पैर पड़ेगी 3000 में? वो 3000 का काम सर है, 800 रुपये तो मजदूर की दिहाड़ी सै। फिर के बात होगी? फिर? मजदूर तै बध ही काम करणा पड़ै है मन्नै तो। और वो तेरे 500 रुपये मांगण लाग रहा, आज, आज तो चाल है। है मेरा ससुरा, 500 रुपया खातर जाए तारण हो रहा है। इतनी तो मैंने तेरी चाह भी कोनी पी थी। ओ भाई, चाह पीण की बात कोनी, तन्नै 500 रुपये नगद लिए थे नी? अरे। वो मांगू सूं, चाह का के रोला है इसमें? अरे फिर भी एक बात था, जे कोए बल्ली ते कर जांदा तन्नै 200 रुपये तो चाह पी जांदा, वो भी तो दे तू दुकान आला तक, वो मेरे दे दिए तो के? मन्नै तेरा देख लिया ढंग, तू काम करे कोनी। अर मन्नै तो कोई और बंदा पकड़ना पड़ा ना, मन्नै इतना टेम होंदा कि तेरे अलग अलग तो सवेरे दुकान संभालूं, तन्नै संभालूं। सुण ले, दोबारा म्हारे घर कानी ना जाइए, अर बुड्ढा तेरे तै किमे बूझे तो न्यू कह दिए, इसकै काम काबू कोनी आया। फोन आया दुकान वाले के। हाँ तो जा फिर तू, लेकिन न्यू नहीं कह देगा, यू बड़दा है कोनी यार, पा जाए उड़ता है। क्या ना कहना, मन्नै देख लिया आज तेरा ढंग भाई। हाँ। तू कोनी काम का है कोनी है मेरे यार, नकली आदमी रख लिया हमने तो। हाँ बेटी, एक बार तोमर धोरै फोन कर ना, उधर बाबू का ही फोन कोन उठाता वो। तोमर धोरै फोन मिलाणे हो, किसे और धोरै मिलाणे हो, जब तो तन्नै रेखा दिख जा। अर रेखा नै किमे खाणा पीणा हो, जब याद कोनी आवै तन्नै। तो के खाणा है तन्नै, के ना मिल्या? कलाकंद तो ल्या के धरते कोन्या तम। एक तड़कै दही खाया करूँ खांड मिला के, वाए राखी कोन्या। के बात? के बात? दही ना राखी? तो मन्नै ना लगाई बेटी आज राई, दिखै चंपा नै लगाई सै, अर भूल गई होगी काढ़णी। वा तो अस्सी ठेकेदारणी बणी, उसनै अच्छा दूध बिलोणा आया, ये वो अपणे हिसाब तै करेगी सारे काम। उसनै न्यू कोनी बेरा घर के नियम के अर किस हिसाब तै कुण सा काम होया करे। कोई ना बात बेटी, आज लगा दिया, आगे मैं ध्यान रखूंगी, पहले ही काढ़ के धर दिया करूंगी मेरी बेटी खातर। तो ध्यान पहले राख लिया कर ना माँ, जब तन्नै न्यू बेरा तड़के उठती है मन्नै चाहिए तो चाहिए, मेरे पेट में दिक्कत रहवै है, अर एक दिन रूटीन चेंज होई रोई। बेटी बखत तै उठ के ना अर अपणी एक कटोरी दही की काढ़ लिया कर। तड़के 5 बजे उठूं हूँ, उठ के डांगरां नै न्यार गेरूं अर धार काढ़ के ल्याऊं। तेरे ती एक दूध बिलोण का काम दे राख्या है, तेरे पे वो ढंग तै कोन्या होंदा। ए बेबे, मैं तो सवेरे उठूं नै, जिद वा चंपा आगा आगा हांड ज्या सै। समस्या आड़ै है, वा तड़के उठै, सारां ती एक एक कप चाह की देवै, थारे चरण स्पर्श करै, उसनै सारे आशीर्वाद दे दो। ओहो, बहुत कामल बहू आ रही है म्हारे तै, अर मेरा किसे नै दिखता है कोन्या। तो बेबे, पाँच उसका राजी, ध्यान तो उस्से कानी जागा, देख। हाँ तो ठीक सै, उस्से कानी ध्यान रख्या करो। क्यों, वा ए सै घर की मालकन, ठेकेदारनी, हम तो किमे सां ए कोन्या इस घर में, किमे वजूद ए कोन्या म्हारा। हे भगवान, ये इतना उछलण का किसने कह रख्या घर की? तो बेबे तू ध्यान दे लिया कर तेरे काम पे, दही तो तन्ने खाणी सै, हमने सुणाण चाल पड़े सै, बता जिद्दे। के आग लाग रही, के बच रहा है, कौन बच रहा? हैं? आड़ै लुकी पंडा छूट जा के? हाँ? के करे था रै यो? नहीं, खर्चे तो तेरे वही कोन पुग गए हैं। अर यो बीड़ियां का बैल कदे पाछा पकड़्या सै? बाबू, बैल कोन पकड़्या, आज थोड़ी पेट में घुरुल घुरुल हो रही थी, बोला दो चार एक बीड़ी कट्ठी मार लिए, ठीक हो जाएगा। मैं मेटूंगा तेरी घुरुल घुरुल, चल आगै नै हो। हाँ, ठीक मिट गई ये तेरी घुरुल घुरुल, हैं? कड़ै भी रहण का लायक कोन तू। बाबू, के खामखाई तू जाए तारण हो रे 24 घंटे। मैं वो काटड़े काटण है, उड़ै छोड़ूंगा। 12 भी ना ठेका दूंगा। के हो गया बाबू? बेटी, तन्नै ढंग तै रहणा है तो उरै रह ले। इसनै तो 12 महीने खातर छोड़ के आऊंगा पक्का, पहली ठेका लेके। फिर इब के कर दिया इसने? गेल गेल लाग रे, बता, घर नै कोन रहण देंदे। लुक लुक की बीड़ी पीवै, न्यू कह मेरा पेट में घुरुल घुरुल हो रही सै। बीड़ी पीवै था तू, अर तेरे ती काम पर भेज्या था, और के करे तू? अरे दुकान पर गया तो कोनी भगवान है, उनका डेथ होगी, कोई गुजर गया। मर गया? अरे झूठ बोल रहा है। अरे कम तै कम तू कौन सा कामचोर सै, तो आगल्यां का भी क्यों माणस मारै सै? फोन आ लिया उसका, न्यू बोल्या ताऊ 500 रुपये का एडवांस ले रहा है और मेरी दुकान पे पैर नहीं धर देगा वो। देख बताऊंगा बाबू, पूरी बात कोना बतांदा वो। हाँ, और पूरी तो तू ही बताओ, तेरी माँ का तू ही जाम्या था, तेरे वर्गी तो वैरायटी जामणी बंद होगी। अरे इतना झूठा किस पर गया सै तू? एक बात बताऊंगा बाबू तन्नै, मैं अपणा हिसाब तै काम करूंगा, मन्नै तू 2 लाख रुपये दे दे। कौन सा काम करेगा तू? हैं? 2 लाख? 2 रुपया का माणस कोनी, 2 लाख न्यारे मांगै सै। तन्नै मैं न्यू कहूं, किसे न किसे का सीरी रलाऊंगा, पहली 12 महीना के पीसे लेके अगला कन, और अगला तेरा हड्ड पे मारेगा और काम भी करवाऊंगा। यो कौन? देख के तो मेरे का नहीं। हाँ, तो फिर यार, या कोई सजा थोड़ी है। तो सही कह बाबू, तन्नै कौन से काम पे छोड़ दियो बाबू, जद उल्टा आ जाएगा। इसा कौन सा काम पसंद कोनी आंदा के तन्नै? तो मेरी मनपसंद जगह तो भेजदा ए कोनी, मन को था आइसक्रीम वाली फैक्ट्री में लगवा दे बाबू। आधी तो आइसक्रीम तू खा जाएगा बैठा बैठा, इतना ल्याड़ा है तू। हाँ, रसगुल्ला का हम लगवा दूं। चल, तन्नै मैं छोड़ के आऊंगा आज, आ गो। यो कोने काम करे? क्यों, तन्नै सिर पर जो बैठा रख्या है, फोन कर दिया चटक दे से उसके खाते में रुपया आ जा है, वो क्यों काम करेगा? मन्नै नू बता, यो मेरे तै नू कोन कहंदा अक मन्नै मेरे खातर रुपये चाहिए हैं। यो घर क्यां का नाम लेवै है, अक आज तो मन्नै फार्म भरणे हैं, आज बाबू नै यो सामान मंगाया है, मैं के करूं भाई, नाट जाऊं? मेरे खाते में गेर दिया कर तू रुपये। न्यू कह भाई तन्नै पैसे की जरूरत है ना, तो तेरी भाभी पे ले ले, फिर मैं अपने आप देख लूंगी। यार, ये इतनी ट्रांजैक्शन मत करवाओ, मन्नै है ना बाद में जवाब भी देना पड़ेगा। आगी बात समझ में? ट्रांजैक्शन करे क्यों है? तू सीधे थई की थई लाके मेरे हाथ में धर दिया करे। न्यू कह खर्चा पाणी करेगी तो भाई मेरी बहू करेगी। अरे माँ बाबू बैठे हैं, मैं तेरे हाथ में रुपये देंदा सुथरा लगूंगा के? तड़कै नै ये बात बनाओगे फिर। तो माँ बाबू पे तो खसोट ले जागा हो, मेरे पे तो कोनी मांग सकदा इतनी जिद करके, जितनी जिद करके माँ बाबू पे ले सै। अरे मैं किसकी मानूं, मेरे तो या कोन समझ में आंदी यार। तू मेरी मान स्याणा, तू नू बता मैं तेरा नुकसान करके राजी हूँ? मैं भी तो नू चाहूँ यो घर सुथरा ढाल चालै अर सुथरा ढाल बस्या रहे। तो मैं भी याए चाहूँ, जदे रुपये गेर दियो इनका खाता में, भाई ठीक सै, ना किसे और आगै हाथ कोन फैलाणे पड़ेंगे। खाता में रुपया गेरण तै कोन्या काम चाल्या करे, ये ना अपणे पायां पे खड़ा हो लेण दे, जब काम चलेगा। तो इब इसका गल्ला गल्ला हांडूं के मैं? मन्नै नू बता दे, काम तो इसने खुद नै करणा पड़ेगा। यो नहीं सोचेगा तो इब नू बता, बहू आ रही है इसका, आगे बालक भी होंगे, इसने खुद नै सोचनी चाहिए। कोनी सोचदा, क्यों? इसका भाई जो बैठा है इसका धोरै, तो इसने सोचण का मौका तो कोन देंदा। हाँ भाई, तड़कै मेरी नौकरी छूट गई, फेर रे? तो इसती समझा नै, मेरे ती के कहण लग रहा, मन्नै तो जाण है सारी बातां की। मन्नै तो नू दिखै है कि बाबू तै ये बात करनी पड़ेगी, अर बाबू का खाता में रुपये गेर दिया करूंगा। तेरे खाता में रुपये पड़ दिए, इननै बेरा पाटेगी ना, ये नू कहेंगे, बहू का गुलाम हो रहा है, उसके कहे में चालै है। या कोई समस्या कोनी, वे तन्नै गुलाम समझेंगे। समस्या जब आओगी, जब तेरा अकाउंट का हाल ना सपाचट हो जाएगा, तेरा पाछे पै लात लागेंगी। इब तो मैं आया हूँ ना, आए के इस बात का समाधान करके जाऊंगा, फिर तो मैं 2 महीने में आऊंगा। उड़ै रहण लाग जा नै तू, शर्म तो आती ए कोना, 2 महीने में आऊंगा। एक कमरा ले ले, मैं भी उड़ै रहण लाग जाऊंगी। इसी या बुआ आ रही है लव मैरिज करके। कल भी रखे हुआ एक सूट सिमणा देण जा थी मैं अपणा, अर तो माँ नू बोली, "बेबे, एक इसका और काढ दे, तू तो फिर भी अपणे घर तै लेके आवै है, जब काढ दूं तो मेरा नुकसान, और ना काढूं तो इनके ऑर्डर मूं, मैं करूं तो करूं के? अरे यार, एक आधा सूट में कड़ै या नी फांसी आंदी, नू बता दे, ये आपके घर नै तो जांदी कोनी। एक कुइयां तू पड़वा दे सूट, कुइयां माँ पड़वा दे, बता। तो मेरे छोरे की बहू कोनी या, जो मैं इसनै अपने हिसाब तै वो करूंगी। अरे देवराणी तो सै तेरी। हाँ तो देवराणी है तो बराबरणी है, अपणा करो और खाओ, मन्नै ठेका ना ठा राख्या। मैं तेरे की ढाळ दयावान धर्मात्मा ना बणना चाहती। ठीक सै बाबा, मैं तो कहणे की टाल कर दूंगा तन्नै। कहण की टाल क्यों कर देगा तू? तू घरक्यां तै बात कर जाके, जो मैं तेरे तै समझाण लाग रही हूँ, उस बात पर फोकस कर ले। ठीक सै, ले मैं बाबू धोरै ही जाऊँ। हाँ, मेरी कही होड़ी बातां तो इसी लागै, तो मैं तो खामखा भोंकू हूँ। आ गया के? रांड की के नीत हराम हो रही सै। अरे एक नै निन्ने मरोड़ै सै, एक नै निन्ने मरोड़ै, सारियां नै एक बड़ कर दे, आपे ना आ जाएगा कड़ै न कड़ै का पाणी। ये 70 खुट्टे लगवा राखी सै, के बात, सारा गाम में सप्लाई करवाणी थी के? मन्नै बेरा सै। उछळण की जरूरत कोनी, कोई चीज का ना बेरा हो ना, पूछ लिया कर, नहीं यो डोगा दिखै सै के, मारूंगा ना दाब दाब की तरह, ई पाधरी हो जाएगी। मेरे कानी यो डोगा लेके चालण की कोई जरूरत कोनी सै, मन्नै आग ना लगाणी, इब करी बंद, ले। अरे तो तन्नै के बामण कही थी, तू चला। ताऊ जी, क्यां खातर लड़ण लाग रहे हो? अरे इसनै ज्ञान तो सै कोनी क्याहें का, या तो जिद राजी रह्या करदी, एक नळकी जुड़ी रहंदी, इब ये नळकी इसकै समझ में आवै कोनी, अर करमां नै रोवै सै। बाबू, ना बेरा हो ना तो बताई जाया करै है, अर यो काम तो तू भी कर लेंदा, लेकिन ये बात मेरे आली भी सुण ले। तेरे आली सुण ले, तू के समाचार लिया है भाई? बता के कह है? समाचार तो यो सै बाबू, यो ऐड बड्डा हो गया, काम कद करेगा? थारे पै इसकै धरे कोनी जांदे के? बाबू तो मार मार के छिक लिया, घणा ही समझा लिया, कोनी करै। ले, मार मार के जब मारे ना तो गट्टे तोड़ के गेर दे, पड़्या रह सुसरा खाट में। फिर खाट में कोन सेणा पड़ेगा के? और हाँ। मेरी बात सुण, गलती तेरी भी सै, इन्नै जरूरत हो ना, जिद इसकै खाते में तू भी लुकमा पीसे गेरै, 1 रुपया नहीं गेर देगा ये पाछै। मैं क्यां खातर गेरूं था, तेरा नाम लेके रुपये ले है, तड़कै नै मैं ना गेरूं ना, तो फिर के बेरा तू फोन करके कह दे भाई, पीसे क्यां तै कोनी गेरे। मन्नै जरूरत होगी ना, तो मैं मांग ल्यूंगा तेरे कनै, यो झूठा सै। इस बात के चक्कर में तो इब उसकै गेल्या लड़ाई होण लाग रही थी, वा गोळा थी मेरे गेल्या। अक तू इसकै खाते में रुपये गेरै, यां तै काम कोनी करदा यो। बेटा, बहू की ना मानिए, भाई भाइयां के मन पड़वा देगी। या देख ले रांड, सण में भी अर बण में भी दोनों हाथां में लाडू राखै सै या। कोनी राखण दे बाबू दोनों हाथां में लाडू। आगे तै रुपये तेरे खाते में आवैंगे, तू उसनै दिए अर या मत दिए। क्यों, के बैल करै सै किमे? अरे खाण पीण के पैसे ले सै, तेरे धोरै करके फोन अर गिरवा ले सै, तेरा बाप तो उसनै अठन्नी देवै कोनी। तो मैं मेरे बाबू नै देण लाग रह्या, मैं मेरे घर में लड़ाई क्यों करूं? एक बात बता दे, वो आंधी उसकै गेल्या जूत बाजा, या अच्छी बात सै के? तू उसनै बेरा ही ना पाटण दिया कर बेटा। अच्छा, छोरा देवै भी अर चोरी करवा। तन्नै न्यू दिखै बैल कोन करै, तो तन्नै न्यू कोन दिखै कि वो काम भी कोन करै। तड़कै नै इसनै पाछै तै न्यू बेरा पाटैगा, अक पीसे देऊं मैं चोरी छुप के, या झोळा ठाई कोन चली जागी। भाई सदा सदा ही ना बैठा रहवै, ठीक सै, काम तो करेगा, काम करे बिना के उसका पूरा पाटै सै? हाँ, तो काम कर लेगा, उदन कमाई के खा लेगा बढ़िया ढाळ। जरूरत पड़ेगी ना पीसां की, जिद काम करेगा, इतना कोन करेगा, क्यों उसकी सज्जा सै पड़े पड़ेगी। ठीक सै, तो आगे तेरे खाते में रुपये आ जाएंगे बाबू। तू मेरे में गेर दिए और वो चाहे कहे बहाने मारी जाइए, उसनै पीसे ना दिए। मैं फोन कोन ठाऊं। ठीक तो सै। तेरे तो ये बीड़ी के टिमले में जांगे, क्यों चौड़ा होया हांडै, रहण दे बस। अरे मेरी बीड़ी जितने मैं कमाऊं सूं, करूं सूं काम। हाँ, कमाओ, तेरा बाप का सिर। फालतू बात ना करे, ठीक सै? हाँ। चली जा। क्यों चली जाऊं? ब्याह के आ रही सूं। लाग रहा चली जा। अरे खोट तो ये हो रहा सै, ब्याह की ल्या राखी सै, नहीं तो ना रंडुआ रह जे रे। जरूरी था पर था करवाना। अरे मेरे फूटे करम, कड़ै लिखी थी तू मेरे करमां में, चली जा। मैं ठा के मार दूंगी मैं, अड़ै बकवास कराई बे। चली जा, क्यों मौत नै मौसी कह सै। ए, यो के सै? चून है माँ। चून तो यो हाथ में के सै? देख बे माँ, हाथ क्यों लगाया फिर इसकै, आराम तै पूछ ले तू। हाय, फिर हम तो बूढ़ी होगी बेबे। हाथ तो चून ओसण दी, ओसण दी, म्हारे तो किमे कोन लाग्या। माँ, नाखूनां में फंस जाए यो चून, मन्नै नी सोच्या यो पॉलीथीन पैर गेर चून गूंद ल्यूं। फिर इन खुरपाड़े नै काट ले बेबे। कोई माणस मारण की थोड़ी ना उस पर लाग गई तो नौकरी में। सारी ये बता रही आजकल माँ, नू पालस नी सुथरी लाग गई इन पे। सारी तो गोबर खाऊंगी, तू भी खाओगी। मन्नै इतना तो कोनी कह्या बोलण की, हैं? काम बण्या बणा पा जाए तन्नै, और के चाहिए? ये पॉलीथीन बगा दे बेबे, के बेरा क्यां के हैं ये, करेगी के म्हारै बीमारी, भुंडी शकल की। माँ, काम तो अच्छा है, बाकी तन्नै पसंद नहीं है तो मैं के बताऊं? ये चोचले पसंद कोनी मन्नै, और छेछर तो इस तरह करण लाग रही है, जणू बेरा ना कितने बड़े घर की सै। कोई बात नहीं माँ, जे तन्नै पसंद नहीं है नी, तो आगे तै कोनी पहरूंगी। आगे तै कोनी, मन्नै दिखणे भी नहीं चाहिए, समझ गई? रोटी कोन तैयार हुई के? ये हो रहे हैं तैयार, देख ले भाई, इन पर ध्यान दे रही है पूरा अड़ंगा पे। बाकी सौदा यो भी ठीक सै माँ, चून चान गूंद गदनी बगा दिया काढ़ के। देख माँ, तेरे बेटा नै भी पसंद है यो काम। अरे सत्यानाशी, के सा अड़ंगा सै ये, तन्नै बेरा सै? क्यों माँ, इसका के लाग रहा है? न्यू तो बता दे, जमा साफ सुथरे तो है ये। ओ भैंस्यां नै चेक करती आणी डॉक्टर पहर्या करै। अरे इनका पैसे कोन लागैं के? पहर ले अर काढ के फेंक द्यो है। तू चिंता ना करै माँ, तेरा बेटा ही खूब रुपये कमावैगा। ऐसा क्या में लगा भाई? माँ, एसी का काम सीखूंगा मैं, बढ़िया मिस्त्री गेल बोलचाल होगी मेरी तो आज। अच्छा। चलो, कोई काम तो इसनै पसंद आया। तो जिब्बे तो मैं कहूँ थी, काम तो इसा ए लागेगा, लोग देखते रह जाएंगे, फेर मेरली बात इनका समझ में कोनी आवै थी। अरे माँ, काम सीखदा सीखदा है ना, कोई जुकर बेच दे ही है, तार तार के नै एसी एक दो साल। पहला अपणा घर में सारा लगाऊंगा एसियां नै। अरे सही है भाई, गर्मी बहुत हो रही है, दिन में आँख लागै ना, रात में आँख लागै ना, पसीना में पसीना, बुरा हाल हो रहा जमा। हाँ तो जिद्दे तो कहूँ मैं माँ, खैंच के लेणा पड़ेगा ये काम नै। और तू एक काम कर, सवेरे 7:30 बजे मेरा टिफिन पैक होणा चाहिए। पूरा दिन उड़ै काम भी करणा पड़ेगा, लोगां के भी जाणा पड़ेगा मन्नै। मैं रोटी पैक कर दूँ, पर मेरी बात सुन। हाँ। इब काल नी कोई शिकायत का मौका ना दिए, नीत लगाए काम कर लिए। ए फूटे करमां आली, भुंडली बात नै पहली ल्यावै सै। जिद आपे कहण लाग रहा है ना यो, 7 बजे तो इसनै दुकान पर पहुंचणा ही पहुंचणा। लोग तो जा 8 बजे, यो 7 बजे जागा। अरे माँ, उसनै एक बात और भी कही सै। के रे भाई? न्यू बोल्या भाई, मैं चलदा आदमी नै न्यू देख के बता दिया करूँ, यो काम करण आळा सै कि नहीं। तो फिर तेरी खातिर तेरे में तो भाई सारे गुण सै। बेटा, गुण तो तेरे में सै, फेर इननै कोन दिखदे। एक काम कर, ये सारे गुण दिखा दे, ताकि बेटा इनके मुंह बंद हो ज्या। माँ, चिंता ना कर, काम की कती रेल चला दूंगा मैं। और तू पहलवान, लग जा गद्दनी। तावली ए पो दिए टूक, कुतरू बोलण लागे पेट में, कोन डट्या जांदा इतना भूखा बाणा। अरे बे माँ, काली पीली बुशर्ट पहर के जाणी पड़ेगी, न्यू बोल्या भाई काला पीला होण का तो काम सै। अच्छा, कोई बात नहीं। भी नहीं बस दिन कहा बोले, इतना तू नहीं सीख पाओगा ना, सीखे पाछै तो बोला टेंट पेंट रही बोले मेरी तरियां। हाँ। और आ जा कोई। हाँ, ठीक सै। मैं पहरूं कोई। पहर ले। छोटी, हाँ मामा। अपणा दाऊ रहिए, अपणा काम तै काम राखिए। तेरी मामी किमे फालतू कहै ना, मन्नै बता दिए, डरण की कोई जरूरत कोनी। ठीक सै मामा। के हो गया? ना होया है तो कोनी, फिर किस तरह लिया आया? तन्नै बेरा सै, वो मारै सै घूंट, उड़ै छोरी की बिरुंद माटी करै रे, मैं उरै ले आया, मैं कहा अपणे धोरै रहवैगी, अपणी नजरां आगै। पहले आड़ै खोड़खोड़िया होण लाग रहा रोज का, मुश्किल तै यो टिंगर काम पकड़या सै ना, रोज का रहणी गहण रहा करता न्यू ए। नहीं, फेर के, कोई सा कह देगा तो वाए बात सै, खिलाए का ना कोनी होगा, रुआए का ना हो जाएगा। कह कौन के देगा? मैं के मर गया? ल्याण तै पहली सलाह तो लेवै रे, घर बहुआं का हो रहा सै अपणा ना इब। अच्छा, घर बहुआं का हो गया। इब इस छोरी नै ल्याण खातर भी उनकी सलाह लेंदा हांडूंगा के मैं? लेणी पड़ेगी सलाह, टूक तो उनकै धोरै खाणे। अर फेर बाळक थोड़ी ए सै, भैया पोतड़ियां में से खिलाई जावांगे, सुआ देंगे दूध प्या के ना। ब्याहण की हो रही सै बता, इब छोरा देखता हांडी जाइए इसकी खातर। अरे तो फेर के हो गया? तू नू बता, तेरे जामोड़ी हो अर फेर कोन करे तू? जामोड़ी हो अर नै, इब कोनी नै, तो बात खत्म। अच्छा, वा भाण मरगी तो मतलब या छोरी लावारिस होगी के? बताऊं, ओड़े दाब दिया आंदा स्याणा, इबे भुंडी लागूं मैं, अर जै तड़कै किमे कांड कर देगी ना तो तेरा मुंह काला होता फिरेगा। कोई किमे कोन करे, तेरी चोंच ना बंद कर ले। और किस पे दाब दिया हूँ? वो दारू पी लोट्या रह सारी हाण, उसका नशा उतरे जिब तो उसका समझ में आवे। दारू का नशा उतर जाए जिब समझा दे रे। न्यू कह तेरे बरोबर की छोरी हो रही, तन्नै शर्म आणी चाहिए न्यू कह। इब उसके तो दूणे और खुले पंटे होगे। पहले ये छोरी सिर पै थी तो सौ दाब रहंदी। अच्छा, इतनी ही सोच है, तो फिर यो दिन देखणा ही कोन था। हाँ, तो बस ठीक सै, तू रुखाळी करी जाइए। टेम तन्नै बेरा कितना माड़ा चाल रहा सै। मैं कर लूंगा रुखाळी, ठीक सै नै? हाँ, कर लेगा रुखाळी। तू चोंच बंद करेगी जिद नै? कर राखी सै चोंच बंद, ठीक सै। एक तो घणा ना बोल्या कर, जा बेटी, तेरी भाभी धोरै जा। तू नू बता। न्यू भी 420 कोनी, सुन्नी न्यू पड़ी सै। देखिए ना मामी राम रमी, श्याम समी, चटक बाळक होया करै, या बेगोल न्यू सै। तेरा के ले सै, अर तू नू बता, छोरी के स्यामी मुंह मुंह ये बात कहण लाग रही, जै या दिल पे लेगी तो के सोचेगी? हाँ, इसमें दिमाग तो सै कोनी, लेवेगी या दिल पे। दे रांड का क्यूकर रोणा पड़ रहा है? तेरी या ही छोटी सोच तो तन्नै ले बैठी, तू न्यू कोन सोचै, इस छोरी के के बेरा कड़ै पीसे बांट अर कड़ै भेज दे वो। फेर इसकी जामेड़ी सै, अर इसका घर कुणबा कोनी, चाचा ताऊ कोनी के किमे? अक ताए सै एक चौधरी। अरे वो कोनी क्या जोगे, जिदे मैं ले आया हूँगा। बस और तू है ना घणा ज्ञान बांटण ना जाण दे, तेरा काम कर ले सै वो, मैं आप देख लूंगा। के देख लेगा तू आप? अर के देखण जोगा सै? तू तो भले बाबा बाछड़ू सै, और इन डांगरां नै पाणी दिखा दे जा। तेरे गेल तो वो नहीं हो रहा सै, बोले बाबा बाछड़ू घेरिए, बोले बच्चे अपणे छोड़े फिरूं सूं, अपणे तो घेर के रखदा ए कोनी, और कहण लाग रहा है घेर घेर खिलाण नै। हाँ, तेरे लिए निकम्मे हो गए तो सारे ही निकम्मे सैं के? अरे, गोलूं कोनी मैं उसका, थोड़ा गेल पड़्या रहूं, फिर काम ही कोन करे सुसरा। पूरा सुसरा अटक तो रहा था, ये के बिजली पड़ गई। ये तो काम ही खराब हो गया। उतार रे, उतार देखेगा नहीं, कुकर कुकर लागेंगे। कोई बात कोनी है, लाल में लाल और गुलाबी में गुलाबी, बढ़िया हो जाएगा आपे। दो नीचे फिर बच गई। राम कहानी की मैं समझ नहीं आ रही। अपना और तो झंझट ठावां हाँ और किकड़ जावां हाँ। जैसे मिस्त्री बनांगे, रात में रहन हो जाएगी। बेरा ए कोन्या किसने कूलर का हाथ लगाया है। तार लांदी अर बड़ाका पाट्या है अर आगे तो खुल भी रहा है। चाल न प्रदीप, एक बार देख के आ उन तारां के के हो रहा है। एकदम चंगारी पाटी है, भड़क देसी ने बोल्या। के हो गया रे? कूलर के? और चल, ला का एक बार उन तारां ने दाऊं। सही बात है, मिस्त्री बन रहा है ये तो, इतनी तो सहायता कर सके है। उलझ गया पानी भी, खड़ा हो। ये सांस आया, जी लिकड़ गया आंदा। भाभी, तार तो मैंने ठीक लाए थे उसके। हैं? तन्ने हाथ लगाया कूलर का? सही चलण लाग रहा था, मैं भी न्यू करूं, किसके हाथां में आया सै यो? ओहो भाभी, कई दिन का पुराना था यो, और मखा पुराने के ऊपर सर्चिंग करनी चाहिए, जे खराब धराब हो जाना है तो नया आ जा, वह सर्चिंग करके देखूं था, बस तारां की मिस्टेक होगी होगी। तार तार कोना, उसका थोबड़ा भी पाड़ राख्या सै तने। क्या खातर हाथ लगाया तने उसका, जे तने करना ए कोनी आवा किमे? अरे यार, सही करण ला रहा था मैं काम है, बस एक बार फोन आएगा दूसरा मिस्त्री का, और उसका निगाह में जाए पाछा मैं तार भी भूल गया, और वो थोबड़ा का पेचकस लग रहा। कोई बात कोन्या, मन्ने मेरा कूलर चाहिए, मन्ने कूलर बिना नींद कोनी आवे। बाहर घाम में काढ के गेर दिया तन्ने वो। तो भाभी भीतर तो दिखे कोन था किमे, और बेड के भीतर बिछड़ी हो रही थी। अब सही कहण लाग रहे बेनू, सिर पे क्या तो चढ़ रही है छोरे का? मैं न्यू कहूँ ढंग की बात सिखा ले माँ, सिर पे चढ़ने की बात नहीं ना किमे गुआ खाना नहीं आंदा, क्यों खावे हो? फालतू नहीं, मिस्त्री सा हाई फाई। अच्छा, इसा हाई फाई मिस्त्री वाला ला दिया है ऊपर। हाय माँ, ये मिस्त्री का घर में मिस्त्री आओगा, अच्छा लगेगा के? इन्ना कोन्या दिखता जीजी, पैसा कड़े ता होगा और कड़े लागण लाग रहा है। जिस दिन इन आला पंखा खोल के आदम छोड़ेगा ना, और इनके ऊपर पड़ेगा और फूटेगा इनका सिर, उस दिन समझ में आवेगी। इसा किमे ना सै, छोरा के गेला ना पड़े। आज ठीक नहीं हुआ तो तड़का कर देगा ठीक है, इतना और सीख लेगा। मेरे पर रात कोन्या कट्टे गर्मी में, मैंने कह दी ना, मेरा कूलर मन्ने चाहिए सांझ ने, बात खत्म। तो भाभी के कूलर कूलर ना रोण लग रही है, दहेज में ले आई थी, वो शायद दिया था बोदा, हाँ, मैं इसी ठा लियाऊं आज। मन्ने इसा ए ल्या के दे दे, मन्ने कोन्या तेरे एसियां की जरूरत। सुन ली बे, खामखाई का घर में नुकसान करवा दिया तने। बन गया मिस्त्री। नुकसान कितना करवा दिया रांड है, देखूं था मैं तो, मान ले। देख लिया, मेरी जीजा का हाथ लगाने की जरूरत ना है, अपने ऊपर एक्सपेरिमेंट करया कर। इसे बात तो डरूं थी मैं, माँ कोई भी काम का ओलमा ना ले लिए, ले लिया नहीं घर की घर में। माँ 50 रुपये दिए, फेविक्विक ले आऊं, सारा चेप दूंगा सुसरे ने। फेविक्विक तो ना चेप्या करे, कूलर लोह का सै वो। हे भगवान, रुपये कड़े ता होगे? दिमाग का कोनी, रुपया, 5 रुपया में तो कितना टोटा हो बेबे, 5 रुपया के रुपया कड़े ता बात करण लाग रही सै तू। इसने समझा सुथरा ढाल बैठा के जतरी मान ले तो यो। ले, खुले ले दिए, कदे न सारे इनका पत कर जे। हाय माँ, यो कमाण बाहर जावर, तू रुपये इसने देण लाग रही है। अपने जोड़न खातर तो ले आवे सै। मैं अपने आप करा दूंगा काम, जा तू। के हो रहा, क्या तो गेल दबा रही है दोनों के दोनों? कर लियो ना काम है। तो मेरे खसम के रुपये के गोज में घाल दिए, गेल भी नहीं दबाऊं। जानी ना बनाए, मेरे खसम की पिलसण आई थी, थोड़ा मुंह वाली चमड़ी। माँ या गलत कोनी कहंदी, सीख ले किमे कमाणा, ना सब दिन सुण्या कर सबकी। अरे यार, एक बात, आज यो कूलर ठीक ठाक हो जांदा ना, तो फिर मैं उसे दुकान पे कूलरां का काम रोटण लाग जूं लोगां का। तो ये बाड़े तो करके देखूं पहला, हाँ, जब उनका जाए करके देखूं, सिर में लठ मारेंगे। मैंने यूं एक के काम पर नीत टिका ले, वो ए करे जा, आगा हाथ ना मारे। मेरा तो किमे सौदा समझ में नहीं आंदा, मेरा तो काम चलने कोनी दे भाई। हम के कोनी चालण देंदे? ले बताई, कूलर के रुपये और लागेगे, कर लिया फायदा। अच्छा भाई, तेरा कै रुपया का सौदा है यो? भाई देख, लिया तो 12,000 रुपया था। अच्छा। और मेरे मामा ने शान भी इतना मोटा टेक रखा, म्हारा तो सात जन्म भी कोनी उतरा। आधे दे दे तू। आधे कोनी, ये तेरा 500 रुपया का जुगाड़ है, 500 रुपया दे सकूं। हैं? 500 रुपया। भाई, तेरा दिमाग तो ठीक ठाक होगा? किमी करे रे भाई इसमें? अरे, इसमें तो के हमने के काढ लिया, पजेब काढ ली भाई इसकी। पजेब ने तो पजेब के थी, इसमें कबाड़ हो रही है यो। अरे, किम्मे कबाड़ कोनी रे, न्यू पूरी पिक्चर दिखावा यो। भाई, पिक्चर तो दिखावा है, फिर यो तेरा सौदा है 500 रुपया का, 500 तो ऊपर मैं कोनी दे सकता। सही कहा बा तू तो, दे दे, दे मेरे तुमसे देवे। हाँ, 500 रुपया दे दे, दे दे। पूरे 500 है। ये मेरी बात सुन ले एक बार। इस गाम में तन्नै कोई भी आदमी अच्छा। नू कह दे नै किसके तै ल्याया, तो एक तो नू नाम नहीं बतावैगा। अच्छा। आगी ध्यान में? ठीक सै भाई। अर नाम बताण की तन्नै जरूरत ए नहीं पड़ेगी, तू किसे की सुणिए मत ना। ठीक है भाई। घर के खौफ है और चलता नजर आ मन्नै। भाई, गोली बन जाऊं भाई। हाँ, गोली बन जा। ले। छोड़ दे भाई। टेलीविजन, टेलीविजन कड़ै गया? सुणै के? आ क्यां में बड़ रही सै? के हो गया? टेलीविजन कड़ै गया? मन्नै तो आप कोनी बेरा, इब ती तो उरै था। वा के सुई थोड़ी सै, कोई गोज में घाल ले गया। ओड बड़ा कोई ठा के ले गया, हमनै दिख्या कोनी, तू घर ही को रह। घर तो मैं तो घेर में जा रही थी, घरां मन्नै एक काम सै के? अच्छा, तू मन्नै न्यू बता, तू तो घेर में जा रही थी, इसका मतलब रांड उरै तै गेल तै कोई किमें ठा ले जाओ। रांड मुंडी करण की तो जरूरत कोनी, बहुआं का बरोबर का काम करूं हूँ, इस घर की चौकीदारणी कोनी मैं। तन्नै तो मैं बताऊंगा रांड। मत फालतू की जाड़ नहीं। बता, न्यू कह मैं काम करूं बहुआं बराबर का, उसतै ज्यादा नुकसान करै सै। अच्छा, मन्नै नुकसान कर दिया? अरे तो मैं इनको सब पर हो लिए। घर की संभाल भी कोन कर सकै तू गेल तै? क्यों घर की संभाल? बात हो रही सै बाबू? बात क्यों रही है? न्यू कह सै टेलीविजन कौन ले गया बता? उसका पच पच आंडू में ले जानिया का। के बेरा किसने ठुआया सै तैं? अच्छा, मन्नै ठुआया सै। तो आपस में क्यां की बकण लाग रहे सो? थारा सपूत रहा, उसने ठवाया टेलीविजन तो। सपूत? बेच दिया। बेच दिया? और के, पहले उसने किमें उजाड़ करया होगा और फिर सोचा ले डगा दूं। पहले मेरे कूलर का सत्यानाश कराई, टीवी का कर दिया। थोड़े दिन में नंबर थारा भी आओगा। जिसे शिक्षा दोगे ना, उसा तो अगला करेगा। के बोलण लाग रही सै? आई सै म्हारा नंबर नै, हामी के कोई कबाड़ सां? अच्छा, इसका मतलब मैं बोलूं भी नहीं और वो कांड कर दे। देख्या भी सै के, कदे वो नाम लगांदी हो? अपनी आंख्यां तै बाबू, इतनी वीक कोनी मेरी आंख। तो फिर बोल कोनी सकै थी? जितने देख लिया था, तू रोक नहीं सकै थी इसनै? मेरी बोली होड़ नै कोई मानै सै? तू मानै है? तन्नै मान ली? मान लूंगी, मानण नै के हो रहा सै? बता ले, या कोई बात सै? तू घणे तमाशे दिखाने की जरूरत ना है, अपने बालक नै रूह के संस्कार दो, शिक्षा दो बढ़िया। कोई ना, आण दे आज, उसनै मैं बताऊंगा। घर तै सौदे भी ठा ठा बेचण लग गया वो। न्यू कोनी बेचता, पहले उजाड़ करे है, फिर बेचे है। अर माणस मेरे पछाण में ना आया, बाहर का आया था किते का। या रांड कोनी क्यां ए काम की, तैं घणा मुंह लगा लिया, तन्नै 26 बर कह राखी सै, इसके कान खींच के राखे कर बणदा, मैं मारण चालूं जिद भी उसकी सह लेगी। दूसरा भी किमें कहवै है ना, जब भी सिर पर चढ़ जाता है। तो उसकी घेटी काट दियो लेके गंडासी, फिर पड़ जाई तेरे कालजे में ठंडक है। इसमें ठंडक वाली बात सै के कोई? तो फिर न्यू बता, कोई बालक थोड़ी सै वो, ओड ओड काम करण लग गया, टीवी ठा के बेच दिया, तड़कै के बेरा घर तै के डिगा होगा? कोई बात कोनी, आ जाएगा फिर समझा दूंगी जिद। कोई बात कोनी। मैं इनको तेरी ये बात ले बैठी, कोई बात कोनी। एक ही नै पिड्डा सी रांड। बाबू देख, चस गया के? अरे रुक जा, कोन चस्या? क्यूकर चसैगा यो? इसमें अड़ंगा बड़ रहा, तार हटा एक बर। के बाबू? हटाऊं हूँ। किसका घर है? दोपहरा दिन हो गया। बाबू, सुणै है के? तार। हैं? बाबू! तेरे दिमाग में खराबी है के? किसने कहा था तार लगाने की? अरे तार तो लगाणे थे, बाबू नै कही थी, लट्टू चासणा था इस डोरी में। लगा दी तन्नै तो डोरी, मार दिया बाबू, ठा ले इसनै, डॉक्टर कै ले जा। तू परां नै मर जा ना, तन्नै बेरा नहीं किसे बात का। बाबू। देख इस आदमी का। बतेरा सो लिया, चल चलां। मन्नै कह्या खड़्या हो ले, किमे जान बच रही हो तो बच जाएगा, ले जा डॉक्टर कै। बेशरम आदमी, बेरा नी के के करके छोड़ेगा। हो ले खड़्या। अरे रांड सुसरी ऊपर लाग रही बोलण, तन्नै अक्कल तो सै कोनी किमे, गदड़ दनी जाके नू तार थोड़ी काढ्या करै हैं। तो गाम नै ल्याऊं बुला के नै, इतनै पूरा हो लेगा यो। एक बात बता दे, दूर तै साधन चाल के आ रहे हो अर गरमाई पूरी ठा रहे हो, एकदम थोड़ी बंद करया करै, थोड़ी देर चालण दिया करै, या डोरी लगा के उल्टी भीतर वाला करंट बाहर काढणा पड़ेगा। हे भगवान, कदे न कदे मन्नै और मारेगा यो आदमी। मैं तो गलत आ गई तेरे गेले। ठा ले बाबू नै, ठा, डॉक्टर कै ले चल, लग। बिना बिजली समाधान कोनी होवै, बिजली की बीमारी सै। कित जागा खड़्या होके? लेट्या आराम आराम तै। हाथ ना लगाओ मेरे। मेरी बात सुन स्याणी, भगवान का घर तै उल्टा आया सूं, साक्षात यमराज के दर्शन करके आया सूं। बाबू, के कर रहा है यमराज? छोरा कोन तू मेरी करड़ाई सै। के बोलण लाग रहे हो ताम? अधमौत मारेगा यो मन्नै। यो क्यों मारेगा तन्नै अधमौत? खड़्या हो के कुत्ता, यो ए मारेगा मन्नै, और कोई कोन मारे। बाबू, एक बात बताऊंगा तन्नै, कितना अच्छा कर लियो चाहे, मेरे आळा तो गलत बतावें बतावेंगे। मन्नै के तेरे ती कही थी बाबू, अक मन्नै तार हटा दिए, तू इसके म्ह आंगली फंसा ले। आज आगी थारै समझ में? मैं तो उस दिन भी कहूं थी थारे तई, अक नंबर थारा भी आणा है। वो तो बाबू सांस बच रहे थे थारे, ज्यांतै बच गया, ना सुथरा ढाळ फूकै थमनै यो। हाँ, या बहू ठीक कहण लाग रही सै। अरे तन्नै जमा ए शर्म ना आई? अरे डूब के मर जा, कसाई तो औलाद सै म्हारा काळा। मैं न्यू कहूँ माँ, मिस्त्री तो और भी घणे हैं गाम में, पर इस जिसा तो एक भी कोन्या। इसा इसा काम करे मिस्त्री, जाण भी कोनी पाटा कोए ढाण में अक कौन सा काम हो गया। पर मन्नै पहला मिस्त्री इसा देख्या है, स्विच में तार आप लावैगा, पर दूसरे माणस नै तार पकड़ावैगा, अक सीधा करंट लागै उसकै। ठीक कह सै बोड़िया, यो किसे नै भी मार सकै है। फेर भी बाबू कै तो लोह को लाग सकै तू। मैं कर दिया इन्नै बेदखला घोषित। कड़ै रहो अर कड़ै जाओ। सही करा बाबू। किसी बात कोनी, ठीक सै, या भी लव मैरिज करके आ रही ना, ये सारे ट्रीटमेंट इसके ऊपर आजमा लिए भाई। हाँ। या मरगी ना तो तू रंडेपा काटेगा, अर तू मर गया तो या दर दर की ठोकर खांदी हांडेगी। बाबू। किसी बात करण लाग रहे हो? ना, मेरे लोह ना लाग, खड़्या हो ले। हाँ, सही कहा, सही कती, एक नंबर की बात कही बाबू। न्यू कहा करें, बेटा बेटी कपत्तर हो जाया करें, माँ बाप नहीं। कुपात्र की बात ना सै, यो तो यमराज सै। बाबू, हाथ जोड़ूं हूँ, आगे तै इसी गलती नहीं करूंगा, मैं इस काम नै छोड़ दूंगा। काम छोड़्या काम कोना चालै, काम करण खातर दिमाग की जरूरत सै। काल नै तू ड्राइवरी सीखेगा बिजली छोड़ के, हैं, देखेगा किंघा नै अर चलावेगा किंघा नै, फेर ठोकेगा किसे नै। किसे नै ना ठोकै। ठीक सै, थारी सोच नै ठीक राख ल्यो तम। मैं न्यू कहूँ त्रिया मेरे लेके बैठेगी इसनै। तू उमरा ना ले, मेरी बात सुन। स्याणा, एक एक मौका दे दे बस, अर जै आगे या गलती कर दे ना, जब बेसंग काट के दाब दिए, मैं किम्मे भी कोनी कहूंगी। एक मौका और दे दूं। अरे जो झटका मेरे लाग्या था ना, वो तेरे लागोड़ा और न, तो तू या बात कोन कर। इब का तो यो न्यू सोच ले, मौका दे कोन, मन्नै तो तार पकड़ाए हैं, तन्नै के बेरा क्यां म्ह फंसा के मारेगा यो। बाबू, पां पकड़ां, पहली अर आखरी गलती है, इस पर पर्दा गेर दे बाबू। पहली गलती त्रिया। हाँ। भाभी, कोई बात कोन्या है ना, सुरे तै होणा चालू हो लिया मेरा, घर तै जे काढ देगा नहीं, कित जाऊंगा मैं बाबू? हाँ, तन्नै बेरा है, कित जावांगे हम? कर दे माफ, कोई बात नहीं। बाबू। देखिए क्यूकर गिड़गिड़ाण लाग रही सै। ले, हाथ मैं जोड़ दूं, मेरा पंडा छोड़ दियो, क्यूकर जान बख्श दियो मेरी। तो भाई देख लो, अगर तम न्यू बार बार गलती करोगे ना और अगले नै मारण की पूरी पूरी कोशिश करोगे, तो भाई तमनै कोई गलती की माफी नहीं देवै। ठीक सै, तो वह काम वो करो जिसका म्ह थारा ध्यान प्रॉपर रह जावे। हाँ, बहुत सारे लोग न्यू सोचैं हैं, यो काम करण लाग रहे हो, इतनी हाण में दूसरा काम दिख जा, जो यो भी काम कर लूं, जिससे थोड़े और पैसे आ जा। 70 काम हम ध्यान रखेंगे, उस पर एक भी कोनी हो। हाँ, तो यही बात है, जिस तरह तमने देखने की कोशिश करी, मन्नै जितने भी काम करे, उनने नुकसान का घर बण्या है। तो भाई ये हमनै तो करके दिखाए थारे तक, ये घणे गलत असलियत तो बण रहे हैं। तो भाई असलियत बणे ओड़े हटके माणस आया नहीं करदे, और माणस की भरपाई कदे कोन्या होवे। तो तमनै स्टोरी कैसी लगी, कमेंट के द्वारा जरूर बता दियो, चैनल सब्सक्राइब कर दियो, वीडियो नै शेयर कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।